बिना पवन के पीपर पान डोलय, पीपर पान डोलाए हे। तोला आही जरूर कहिके मोर मन बोलय, वो मोर मन बोलय, नइ आए, नइ आए भइया तैं दगाबाजी करे नइ आए वो। या छानी वा छानी फुदके गरइया रे, फुदके गरइया आए हे। हाय रे हरइया मोला दुनिया जरइया रे, नइ आयों, नइ आयों दउआ तैं दगाबाजी करे नइ आयों रे। हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से आप मन ला हमर छत्तीसगढ़ और साथ ही साथ मध्य प्रदेश के छोटे से छोटे और बड़े से बड़े जो लोक कलाकार गायक हवे, एखर मन के इंटरव्यू वीडियो देखे बर मिलत रहिथे। ओखर मन के जो संगीत से जो सफर हे, कइसे आगू बढ़िन, ये सब कुछ आप मन ला देखे बर, ओखर मन के इंटरव्यू वीडियो, शोर संदेश, सब कुछ देखे बर मिलत रहिथे। तो अभी हमन ह आए हुए हन मध्य प्रदेश और हमर साथ में हवे लक्ष्मीकांत नंदवंशी जी, जो मन ह संगीत के क्षेत्र में अपन एक अलग ही पहचान बना चुके हवे। तो एखर मन से गोठ बात करबो और एखर मन के जो संगीत के सफर रहिस हे, कइसे शुरुआत करिन हवे और कइसे आगू बढ़िन, सब कुछ आप मन ला देखे बर, सुने बर मिलही। तो आप मन ह देखत रहिहा। तो नंदवंशी जी, आप मन के हमर चैनल में स्वागत हे, अभिनंदन हे, जय जोहार हवय। धन्यवाद भैया। तो आप मन ह सबसे पहले तो दर्शक मन ला बताए रहिथव कि आप मन के गांव कहाँ पड़थे, आप मन के जन्मभूमि कहाँ हवय? हमर गांव हे खाम्ही समनापुर, जिला डिंडोरी। अच्छा, और नंदवंशी जी, आप मन के एज के बात करिन तो आप मन के अभी उम्र कतेक हे, बताए रहितेव? अभी तो मैं 26 साल के हो गए हूँ, यदि 27 वर्ष चलथे। अच्छा, और आप मन के शिक्षा दीक्षा के बात करिन तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे, बतातेव? मोर पढ़ाई ह तो 8वीं तक होए हे। अच्छा। हाँ। तो जैसे आप मन के कलाकारी के, आप मन के ये संगीत लाइन में जुड़े के बात करिन, तो कब से आप मन ह जुड़े संगीत से? आप मन ला बचपन से ही रुचि रहिस हे कि आप मन ला कोई देख के आप मन के मन में होइस कि मैं भी कलाकार बनथे, मैं भी गायक बनथे? बचपन से शौक रहिस हे, जैसे कहीं भी प्रोग्राम देखे बर जात रहेन, हाँ। कहीं भी पार्टी लगत रहिस, तो हमला मतलब बहुत शौक रहत रहिस हे प्रोग्राम देखे ला। तो जात रहेन, तो जैसे कोई भी माइक मा, डीजे बक्सा मा गाना वाना बजत रहिस, तो वही ला सुन सुन के हमन गा गा के सीखत रहेन। अच्छा, और आप मन के परिवार मा आपे मन ह पहली कलाकार हो कि आप मन के परिवार मा अउ कोनो कलाकार रहिन हवय, बतातेव? वैसे तो मोर पापा पहले छैला कार्यक्रम में गाँवेच में डांस करत रहिन। अच्छा। और कहीं दूर तो नहीं जात रहिन, लेकिन जैसे गणेश चतुर्थी है, फिर डोल ओल रखात रहिन, तो मोर पापा मन ऐसे डांस करत रहिन। मैं तो नहीं देखे हूँ, बतात हे तेला सुनत हूँ। अच्छा। लेकिन मोर देखत में डांस उंस नहीं करे हैं। अच्छा, तो जैसे आप मन ह आगू बढ़े, कलाकारी करे हो, संगीत सीखे हो, तो आप मन अउ कहीं जाके स्पेशल संगीत के शिक्षा लेव कि आप मन ह बस ऐसे ही सीखे हो? मैं तो जैसे गांव में रामायण होत रहिस, तो रामायण में जात रहेन, तो जैसे बड़े बड़े बुजुर्ग हैं, सियाना मन गाना उना गात रहिन, भजन गात रहिन, हाँ। ओला देख देख के मैं हारमोनियम बजाए ला सीखेंव। ओखर बाद फिर गाना गाए ला शुरू कर देंव। ओखर बाद फिर मोला फिर का शौक लगिस, तो मैं हा फिर डांस करे बर गेंव लक्ष्मी दास गायकवाड़ के प्रोग्राम में। तो एक दो दिन डांस करेंव, ओखर बाद फिर मोला तो लक्ष्मी दास गायकवाड़ ला गाना गात देखेंव, तो मोला गाना गाए के शौक लग गे। अच्छा। तो मैं हा डांस करे ला छोड़ देंव। ओखर बाद फिर एक जैसे डांस करे बर गेंव, ओखर बाद फिर मैं 4-5 साल बाद फिर रिकॉर्डिंग करा लेंव। अच्छा, तो जैसे आप मन रिकॉर्डिंग कराए, तो पहला एल्बम, पहला रिकॉर्डिंग कहाँ करा रहे हो और कौन सा एल्बम रहिस हे, कैसे टाइप के गाना के मार्केटिंग रहिस, बताए रहितेव? मैं हा पहला एल्बम तो ऐसे लोकल कर रहे हूँ, ओमा तो गाना हा नहीं चलिस। अच्छा। फिर दूसर बार मैं हा रिकॉर्डिंग कराया हूँ राखी धारवे के साथ। अच्छा। तो राखी धारवे जी के साथ कराया हूँ, तो वह बढ़िया चलिस, ओमन के मतलब दो तीन ठे गाना अच्छी चलिन। अच्छा। हाँ। तो हमर दर्शक मन ला भी बता दे रहिथे सुना के। मोर जो सबसे ज़्यादा गाना चलिस हे, हिट गाना है मार्केट में, अच्छा। वो गाना है, बिना पवन के पीपर पान डोलय, पीपर पान डोलाए हे। तोला आही जरूर कहिके मोर मन बोलय, वो मोर मन बोलय, नइ आए, नइ आए भइया तैं दगाबाजी करे नइ आए वो। या छानी वा छानी फुदके गरइया रे, फुदके गरइया आए हे। हाय रे हरइया मोला दुनिया जरइया रे, नइ आयों, नइ आयों दउआ तैं दगाबाजी करे नइ आयों रे। ये गाना ह बहुत चलिस हे। अच्छा, तो ये गीत के रचना आपे मन करे रहे कि कोन करे रहिस, बता रहिते, गीत के रचना कैसे होय रहिस हे? एखर मुखड़ा ला पापा बनाए रहिस, मैं और मोर पापा दोनों झन लिखे रहन ए गाना ला। अच्छा। हाँ। तो जैसे आप मन अभी तक बहुत सारा गाना रिकॉर्डिंग करवा चुके हैं, यूट्यूब चैनल के माध्यम से भी सुने बर मिलथे, तो टोटल कतेक एल्बम आप मन ह करा चुके हो, ऑडियंस मन के बीच में आप मन लॉन्च कर चुके हो? वैसे तो मैं तीन एक एल्बम करा चुके हूँ, जेमा कि दो, तीन, चार ठो गाना चलथे। अच्छा, और अवइया दिन में आप मन ह कौन कौन सा नवा नवा गीत संगीत लेके आने वाला हवा? अभी नवा गीत चार ठे गीत फिर रिकॉर्डिंग करके आए हूँ डिंडोरी जिया म्यूजिक स्टूडियो में। अच्छा। वो चार ठे गीत करे हूँ, हाँ। अच्छा, और आप मन के बहुत सारा प्रोग्राम भी यूट्यूब चैनल के माध्यम से और जगह जगह में देखे बर भी मिलथे, तो बता रहिते आप मन ह कहाँ कहाँ प्रोग्राम कर चुके हवा? वैसे तो मोला याद नहीं है कहाँ कहाँ कर चुके हैं, सिर्फ मोला याद है जब फर्स्ट प्रोग्राम करे रहेंव वही याद। अच्छा, आप मन के पहला प्रोग्राम के बारे में बता रहिते, कहाँ करे रहे? और काहे कि कोई भी कलाकार जब फर्स्ट प्रोग्राम करथे तो मन में एक घबराहट होथे कि मंच में जहाँ दर्शक मन के बीच में कैसे टाइप के प्रस्तुति देहव करके, तो आप मन के कैसे वो समय में रहिस हे, आप मन बता रहिते हो। फर्स्ट में मोर पास कॉल आइस प्रोग्राम का। अच्छा। तो मैं हाँ हाँ बोल देंव प्रोग्राम के लिए। फिर प्रोग्राम में मैं हाँ गया तो मोर फर्स्ट प्रोग्राम लगे रहिस मंडला जिला घुघरी के पास। अच्छा। उहेंच लगे रहिस, तो मैं हाँ उहेंच कार्यक्रम करे रहूँ, फर्स्ट कार्यक्रम। अच्छा, तो जैसे आप मन ह प्रोग्राम देथव तो दर्शक मन के कैसे मया दुलार मिलथे, कौन सा गीत संगीत के ज़्यादा फरमाइशी करथे, बता रहिते हो आप मन ह? सबसे ज़्यादा तो मोर गीत के फरमाइश वही आथे, अछानी वछानी फुदके गरैया वाले के फरमाइश ज़्यादा आथे। अच्छा, और तो जैसे कि नंदवंशी जी, आप मन ह अभी काफ़ी टाइम से संगीत से जुड़े हुए हवा, और जैसे आप मन ह अभी अउ आने वाले दिन में कुछ स्पेशल सोचे हो कि मैं ये लाइन में आ चुके हूँ तो कुछ करहूँ ऐसे करके, तो आप मन अउ का सोचे हो कुछ नया करे के? मैं ह तो यही सोचता हूँ, माता रानी से यही प्रार्थना करता हूँ कि मैं अच्छी से गायक बन जाता हूँ, बड़े गायक बन जाता हूँ, अच्छी अच्छी गाना गाता हूँ, बस यही सोचता हूँ मैं। अच्छा, और आप मन ह अभी कोई अपन से बड़े कलाकार होही, जेन ला अपन प्रेरणा स्रोत मानत हो, जेखर मन के गीत ला आप मन गुनगुनात हो, तो आप मन ह अपन प्रेरणा स्रोत कोन ला मानथा, बताते हो? मैं तो अपन प्रेरणा स्रोत सबसे अच्छी गायक लक्ष्मीदास गायकवाड़ जी ला ही मानता हूँ। अच्छा। वही से थोड़ा बहुत सीखे हूँ मैं, हाँ। अच्छा। और ओखरेच गाना ला स्टेज में गात हूँ मैं। अच्छा, तो नंदवंशी जी, जैसे आप मन काफ़ी टाइम से संगीत से जुड़े हुए हवा और आप मन ला काफ़ी अनुभव भी हो चुके हे, तो जैसे अभी हमर नवा युवा जो अभी आने वाला है, संगीत लाइन में जुड़त हवय, ओखर मन के लिए भी कुछ प्रेरणादायक बात बताते हो कि ये संगीत लाइन ह कैसे हवय और ये यहाँ तक पहुँचे में का का खास बात के ध्यान देना चाही कि अउ आगू बढ़ सके? मैं तो सभी कलाकारन ला कहिथौं, छोट कलाकार, हम भी छोटेच कलाकार हन, अभी तो शुरुआत करे हन, लेकिन ओमन अच्छी से मेहनत करय, अच्छी से गाना लिखय, अच्छी से हर एक चीज करय, तो ओमन आगे बढ़ सकथे। अच्छा, और नंदवंशी जी, जैसे आप मन ह संगीत लाइन से जुड़े हव, आप मन ला बहुत दूर दूर आए जाए के मौका मिलथे, साथ ही साथ आप मन ला अपन से बड़े जो कलाकार हवय, ओखर मन के साथ भी आए जाए के मौका मिलथे, तो कैसे टाइप के आप मन ला अनुभव होथे, कैसे टाइप के लगथे आप मन ला, जब आप मन संगीत लाइन में हो तो? जैसे हम बड़े कलाकार के साथ जाथन, तो हम उन ला देखथन कि कैसे गाथे, का करथे, ऐसे उन ला देख देख के भी सीखथन हमन। अच्छा। और हमसे बड़े कलाकार हमारे साथ में है, तो बड़ा अच्छा भी लगथे वह। अच्छा। और आप मन के अगर साथ में फीमेल सिंगर गायकी मन के बात करें, तो अभी तक आप मन के कौन कौन गायिका साथ आप मन ह गाना गाए हो, बता रहिते हो? फर्स्ट में मैं ह गाए हूँ पुष्पा पाटले के साथ, फिर ओखर बाद फिर सबसे ज़्यादा मैं ह गाए हूँ राखी धारवे के साथ, और फिर एक दो गीत गाए हूँ ईश्वरी देवी के साथ। अच्छा, तो जैसे आप मन ह संगीत में आ चुके हो और जैसे कि आप मन कहीं भी स्टेज प्रोग्राम देथव, तो कैसे टाइप के आप मन ला दर्शक मन ह ज़्यादा फरमाइशी रहिथे आप मन के गीत के, कि आप मन ह ये गीत ला सुनाओ, ऐसे करके? सबसे ज़्यादा तो वही चिया छानी वछानी फुदके गरैया वाले के फरमाइश देथे, और फिर वो तरसाई डारे, वो तोर झुल झुल के रेंगना तरसाई डाले वाले। अच्छा, तो एला भी हमर दर्शक मन ला गुनगुना दे रहिते हो। आओ, एला गुनगुना के सुनात हूँ मैं ह। ए तरसाई डारे वो, तोर झुल झुल के रेंगना तरसाई डारे, तोर झुल झुल के रेंगना तरसाई डारे, तोर झुल झुल के रेंगना मोहाई डारे। ए तरसाई डारे वो, वो तोर झुल झुल के रेंगना मोहाई डारे। लक्ष्मीकांत नंदवंशी हो गेंव तोर दीवाना, अबड़ मया करथंव रूबी झन मोला तरसाना। लक्ष्मीकांत नंदवंशी हो गेंव तोर दीवाना, अबड़ मया करथंव रूबी झन मोला तरसाना। तोर झुल झुल के रेंगना तरसाई डारे, तोर झुल झुल के रेंगना मोहाई डारे, ये तरसाई डारे वो, तोर झुल झुल के रेंगना मोहाई डारे। ये गाना ला बहुत पसंद करथे। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत हे। तो नंदवंशी जी, जैसे आप मन ह संगीत से जुड़ चुके हव और आप मन के घर परिवार म जैसे संगीत से जुड़े आगू बढ़े, तो कैसे टाइप के आप मन ला सपोर्ट मिलिस? का कहिथे आपके घर परिवार म, अब जब आप मन के इतना, मतलब, आप मन के गाना ला दर्शक मन ह पसंद करथे, वो आप मन के जब एक फेम बन चुके हे, तो का कहिथे आपके घर मोहल्ला में? वैसे तो मोर मम्मी पापा बहुत सपोर्ट करथे। मतलब वो मन कहिथे कि ते अच्छे से गाना गा अउ आगे बढ़, ऐसे कोई रोक टोक नहीं करत हे। जैसे मैं प्रोग्राम करे ला जात हूँ, गाना गाए बर जात हूँ, स्टूडियो जात हूँ, हर जगह जात हूँ तो कोई रोक टोक नहीं करे। अच्छा, और हमन ला ये भी बता रहितेव कि आप मन के घर परिवार में, आपके फैमिली में कौन कौन हवय? मोर मम्मी हे, मोर पापा हे और फिर दो बहिनी हे, एक बहिनी की शादी हो चुकी है। अच्छा, तो नंदवंशी जी, जैसे अभी जतेक भी दर्शक ह आप मन ला देखत हे, जतेक भी संगीत प्रेमी आप मन ला देखत हे, ओखर मन से आप मन ह और कुछ कहना चाहा, कुछ मैसेज देना चाहा, कुछ अपील करना चाहा? मैं तो सब दर्शक मन ला यही कहिथंव कि हमार मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो और हमार छत्तीसगढ़ी गाना ला भी सुनो। जी, तो नंदवंशी जी, अभी आप मन से हमन ह विदा लेथन, ओकर से पहले हमन ह चाहत हन एक आप सुग्घर असन गाना हमर चैनल बर भी आप मन ह सुना दे रहितेव, फिर आप मन से हमन ह विदा लेथन और हमर जो गोठ बात के सिलसिला हे, एला विराम दे रहितेन। हाँ, एक और गीत सुनात हूँ। सावन मा सावा फूले, भादों मा कांसी, सुआ लागे फांसी, मैं जान डरंव, जान डरंव भैया तोर बदमाशी ला जान डरंव ओ। सावन मा सावा फूले, भादों मा कांसी, सुआ लागे फांसी, मैं जान डरंव, जान डरंव भैया तोर बदमाशी ला जान डरंव ओ। बहुत ही सुग्घर नंदवंशी जी आप मन के ये गीत हे और साथ ही साथ आप मन के गीत ला दर्शक मन पसंद करत हे, मया दुलार देत हे। और संगवारी हो, आप मन ह अगर भैया जी मन के गाना ला नहीं सुने हो तो यूट्यूब म जाके लक्ष्मीकांत नंदवंशी सीजी सॉन्ग सर्च करहो, आप मन ला सुने बर मिल जही। और मया दुलार देहा भैया जी मन ला। और संगवारी हो, हमर साथ में रहिन हे मध्य प्रदेश से लक्ष्मीकांत नंदवंशी जी, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करे हवन। इमन ह अपन जो संगीत के सफर रहिस हे, अपन जुबानी आप सबके बीच म बताइस हे, कैसे करके इमन ह आगे बढ़िन हे। तो आप मन ला पता हवय कि हम अपन चैनल के माध्यम से ऐसे ही हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के नवा से नवा, जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के जो लोक कलाकार हवय, संगीतकार हवय, एखर मन से गोठ बात करथन, इंटरव्यू लेथन, ओखर मन के सोर संदेश आप सबके बीच म ला के परोसत रहिथन। तो हमर चैनल ला सब्सक्राइब करहा, लाइक करहा, नवा होहा तो बेल आइकन ला दबाए ला बिल्कुल झन भुलाहा। और नंदवंशी जी, आपो मन ला धन्यवाद जो आप मन ह हमर चैनल में आव और आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, आप मन ह अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच म रखे, एखर लिए धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद। तो चलो संगवारी हो, फेर मिलबो कोनो नवा पहुना के साथ ऐसे ही गोठ बात करते हुए। तब तक के लिए आप जम्मो झन ला जय जोहार हवय।